जाओ, आपके बहिनी कुछ नहीं होएगा जी। चलो, किरण। हाँ? जंगल शिकार करे बर जात हन। जा रही तो? जंगल साय साय करत हे। अच्छा। चिरई चिंव नी करत हे। तो क्या हुआ? ये दे सेल्ला सेल्ला में किंजरना। हाँ? वो दे झुंझकुरहा डहन झन जाना। क्यों नहीं जाऊंगी? वो झुंझकुरहा में बड़े बड़े केंवहा से खजवा जाबे। ठीक है, नहीं जाऊंगी ना। अउ थक जाबे ना, त इही करा आबे। ठीक है, आ जाओ। जा। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी हूँ वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। तुमन तो जानत हो संगवारी हो कि ठाकुर बलदेव सिंह मोर भैया जान से मार दे। मैं अपन भौजी करा कसम खाओं, जब तक मोर भैया के प्राण के बदला पापी से नहीं ले लूं ना, तब तक घर वापस नहीं जाऊं। जाथों ठाकुर के इलाके में, कोई ना कोई उपाय तो जरूर मिलही संगवारी। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, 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 मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। हट, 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 हट। काकर घर के बइला ए, तोला पाछू डहन लहू मेलिस ते हर? ये हमर गांव के हरीश घर के बइला ए। काकर घर के बइला ए? हरीश। अबे बेटा कांदा ल धरिस। अब ए दारी कोई वो हरीश घर के बइला हूँ मेलिस बताबे, वो पोइलहूँ रे। अरे सामने में रहबे। क्यों रे इडियट बदतमीज, तुम्हारा आँख नहीं दिखाई देता क्या? मैं तो काकरो याद में खो के जात रहेंव मैडम, तोला तो देखना रहिस ना। अरे तुम किसी भी याद में खो के जाओ, मुझे क्या करना है? ए चौकीदार! ओए! मैं ला हरीश घर के बइला होही कहत रहेंव रे। ए त नारायण घर के बसवा ए रे। संभाल के रखे ल कबे रे। अरे थोड़ा सा तो लगे इतना चिल्लात काबर हस मैडम? अरे चिल्लाना तो और क्या करूँ, समझ गए? चिल्ला मत, डायरेक्ट रोगहा भड़वा कबे त तुरंत रेंग दिही अभी। अकेला सुनसान जंगल में का करत हस मैडम? अरे तुझे क्या करना, मैं कुछ भी करूँ। कहीं करे चाहे काकरो चेंच भाजी टोरे, तोला का करना? तो नाम तो बता दे मैडम। अरे जान पहचान, मैं क्यों बताऊँ अपना नाम? लेकिन मैं बताहूँ मोर नाम। चल बता तो। मैं बताहूँ मोर नाम। हाँ। मोर नाम हे ईना मीना अउ तोर नाम हे लोहा टीना। अगर तोर नाम बताबे कोनो सहारा बन जाहूँ मैडम। अरे नहीं चाहिए मुझे सहारा, समझ गए? ये मुनि। हाँ। ए टूरी लंगड़ी हो गे रे। का मैं हा पट गे रे? त ए टूरा सहारा कथे आ। कहा तो हे। अरे इही गाँव के बढ़ई कर जातिस। हाँ। दू ठन बैसाखी ल बनातिस। हाँ। टूरी ल धरातिस। हाँ। तहन तोरे असन टेंगरी रेंगतिस। रोज बाय गोठियाए का। अरे तो नाम तो बता दे मैडम। अरे नहीं बोली ना, एक बार बोलती तो समझ में नहीं आती क्या? जहाँ से आए वहाँ चले जाओ, समझ गए? ज्यादा चिल्ला मत मैडम, जैसा वैसे चले जात मैं। चल। यहाँ से निकल। यहाँ सिर्फ मैं भर रहूँ मैं। वाह। अब एक आध कंते रहे थोड़ा। हाँ। हे भगवान, इस आवाज को तो मुझे पहले से जानी पहचानी सी लग रही यार। कहीं वही तो नहीं, सावित्री दीदी का देवर कृष्णा, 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 कृष्णा। कैसे, कैसे मोर हाथ गोड़ के चुंदी मन ठार ठार होत हे? ये मुनि, हाँ। ये हा कृष्णा ओ कथे। हाँ, कृष्णा, कृष्णा। जब ये कृष्णा रहिस हे, हाँ। उही समय मैं विष्णु रहेंव। वो कृष्णा रहिस त ते विष्णु रहे। हाँ। त का मैं भस्मासुर रहेंव? चक्कर मार दूंगा बेटा। जला के राख कर। पहचाने किरण, लेकिन बहुत देर पहचाने किरण। मैं तो तोला देख के पहचान गे किरण, लेकिन देखत रहेंव, मोर मया ल गठिया के रखेस कि रखेस, ते तो अपन आप ल बता डारे किरण। सॉरी कृष्णा, मैं आपको पहचान नहीं सकी कृष्णा। मुझे लगा कि कृष्णा मेरे भैया ने तुम्हारे भैया के साथ तुम्हें भी मार डाला होगा करके कृष्णा। चौकीदार? मुनीम। हाँ। ये सचमुच वा सावित्री के देवर कृष्णा हे। सावित्री के देवर कृष्णा हे रे। ना नुकरा हे। हाँ। त एक हाथ के बांसुरी बजाय। हाँ। अब बड़े जान होगे मुनीम। हाँ। ये सइघो बांस ला बजाही। कुछ भी बोलथस नालायक। हाँ। किरण, ते तो मोला जीते जीत मार डरेस पगली। अगर मोला मरना रहतिस त मैं कब के मर चुके रहतेंव किरण मैं। मैं तो जियहूं त तोरेच बर जियहूं पगली। सुनत हस किरण, मोर मंजिल ला पाय बर कइसे सामने बढ़ते जांव किरण। तोर पाँव के पैरी, तोर कान के बाली, तोर हिरनी के साखी मोर नजरे नजर में झूले किरण। किरण, जिंदा हूँ तुम्हारे नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? अरे क्या होगा? शमशान घाट में लेकर पाड़ दिया जाएगा। अब क्या होगा? जिंदा हूँ तुम्हारे नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? जरा कफन उठा के देख लेना जानेमन, मेरे होठों पे तुम्हारा ही नाम होगा। चौकीदार। बोला जी। धान लूने से पहले हूम दिया जाता है। धान लूने से पहले हूम दिया जाता है। और जब लड़की से प्यार हो तो चूम दिया जाता है। कृष्णा, अजीज की गोली बनाकर पानी में फेंका करियो। अच्छा। अजीज की गोली बनाकर पानी में फेंका करियो। तस्वीर तेरी चालू कृष्णा, रात दिन देखा करियो। चौकीदार, मैं जे रस्ता म रेंगथों, ओ रस्ता ले बड़े बड़े पखरा मन हट जाथे। काबर नी हटी? तोर टेंगरा गोड़ ला देख के। अरे मैं जे रस्ता रेंगथों, ओ रस्ता ले बड़े बड़े पखरा मन हट जाथे। मोर सन 18 साल के टूरी ल का कबे, 80 साल के डोकरी मन पट जाथे। ए मुनीम, महूं कहां? बोलो, बोलो। अरे एक ठन राजश्री ला मैं के झन ला बांटों? अरे? अरे एक ठन राजश्री ला मैं के झन ला बांटों? अब ये टूरा टूरी धर के भागत हे, त खसवाहा कुकुर ला चांटों? ते खसवाहा कुकुर ला झन चांट, अच्छा धोवाए मंजाए वाले कुकुर ला चांट। मुनीम, हाँ। बारिश की पानी, पानी। कागज की कश्ती। कश्ती। बारिश की पानी, कागज की कश्ती, जब ये दोनों प्यार करेंगे ना, तो हम दोनों करेंगे मस्ती। तैयार? सुनत हस किरण? हाँ? पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, ये तोरे मतवाली, अउ तरसथे तोरे प्यार। कइसे रहूं मैं तोरे बिना। कइसे रहूं मैं तोरे बिना। पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। अउ तरसथे तोर प्यार। हाय हाय, मर जावां गुड़ खा के। मैं भी मर जावां चाय पत्ती चबा के। कइसे रहूं मैं तोरे बिना, कइसे रहूं मैं तोरे बिना। पाँव के पैरी, कान के बाली, हिरनी कस आँखी, तोर मतवाली। अउ तरसथे तोर प्यार। कइसे रहूं मैं तोरे बिना, कइसे रहूं मैं तोरे बिना। कइसे रहूं मैं तोर बिना, कइसे रहूं मैं तोर बिना, कइसे रहूं मैं तोर बिना। पाँव के पैरी, कान के बाली, बिंदी के साखी, तोर मतवाली, अउ तन साथे तोर प्यार। कइसे रहूं मैं तोर बिना, कइसे रहूं मैं तोर बिना। ला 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 ला। ला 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 ला। किरण, ते तो जानत हस किरण, तोर भैया मोर भैया जान से मार दे किरण, ते मोर साथ देबे कि नहीं देस किरण? हाँ कृष्णा। पक्का किरण? हाँ, ले चल पक्का। किरण। ए चौकीदार, ओए। ते जंगल में बुचरवा कांदा खने ला हस बे। किरण हा तो कृष्णा सन भगा गे रे। भाग गया? ते देखत का करत रहे? मैं तो शूटिंग कर रहा था। ये देख, चल ठाकुर साहब तो पूरा पिक्चर ला बनाही। चल, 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 चल। क्या बक रहे हो? दोनों, दोनों। ओ, भग गई। चौकीदार, तूने पहला काम ना। और ना ही दूसरा काम, ना। तीसरा भी नहीं किए। ना। चौकीदार, अब्बा। आज हम तुम्हारे काम देखकर बहुत खुश हैं रे। अब्बा। और हम तुम्हें इनाम देना चाहते हैं। अब्बा। बिना काम करे इनाम दूं कथे। ठाकुर साहब, आज मैं उपास हूँ जी। आज मोर करवा चौथ हे। हो सकथे पैसा देबे, चांद ह जल्दी निकल जाही का? ला दे भैया, निकलो चांद, मैं आ रही हूँ। पैसा उड़ान फेंकाइस का? फट ले बाजे। त मैं वो डहा ला देख के नी झोंकों, मैं सामने डहा ला देख के झोंकूं। ला, ला, जल्दी ला, ला, ला। हरामखोर। ये ले, मुनीम ले ले। हमर बूढ़ी सास के अचानक तबीयत खराब होगे चौकीदार। आई। फोन आ रहिस, मैं मुखा दर्शन करे बर जात हूँ। पैसा, पैसा। अरे ओ मुनीम, इधर आओ। हाँ, माई बाप। जी। क्या रे मुनीम, तू उधर उधर क्या करने जा रहा था? वो फोन आ रही, फोन। ओ, तू बता बेटा, जंगल का सफर कैसा रहा? मैं भुलाल धरत रहे हूँ जी। जंगल के सफर एक नंबर रहिसे। जंगल में एक से एक हीरो हीरोइन मन आ रहे शूटिंग करे बर। क्या बात है? मैं देखतेच रहे हूँ ठाकुर साहब, ऐश्वर्या राय ला अभिषेक बच्चन धर के भगा गे, काजोल ला अजय देवांगन धर के भगा गे। मैं देखतेच हूँ, अउ किरण ला कृष्णा धर के भगा गे ठाकुर साहब। और तुम खड़े खड़े देखते रहे। बहुत पकड़ने की कोशिश किया ठाकुर साहब, लेकिन बिसल के भगा गया जी। मैं नहीं रहन सकूं, मैं ड्यूटी नहीं करन सकूं। तेनी पाट। अरे, ए, मौका अभी है। हाँ। जितना ठंडा करा, गर्मी ले, गर्मी। अरे चौकीदार मुनीम, अब ये काम तुमसे नहीं होगा, अब ये काम तो हमको ही करना पड़ेगा। कसम काली माँ की। माँ की। हम हर साल काली माँ के मंदिर में बकरे के बलि चढ़ाते हैं रे। जी, जी, जी। इस साल किसका बलि चढ़ाएंगे रे चौकीदार? इस साल ये मुनीम का चढ़ाई। नहीं! ठाकुर का मकसद है कृष्णा की मौत। हाँ। जब भेड़िया को पकड़ना होता है ना, जी। तो बकरी को पेड़ से बांध दिया जाता है। बांध दिया जाता है, ठाकुर साहब। ठीक उसी तरह हम सावित्री का इस्तेमाल करेंगे। जी। चौकीदार मुनीम, जी। जाओ, सावित्री जहाँ कहीं भी हो, उसे हमारे पास लेकर आओ। चलो। जाओ। चलो। ठाकुर साहब, अइसे मोर से का गलती होगे? आ तोर चौकीदार मुनीम रस्ता बाट में मोला मारत, घसीटत, कोपरात लात हे का, अच्छा बात हे का? क्यों रे चौकीदार मुनीम, इस बुढ़िया को मारते घसीटते क्यों ला रहे हो? त एकर आरती उतारत लाते। अरे इनका तो स्वागत करिए, स्वागत। जा बैठ जा, कुर्सी खाली है का? खाली है, थोड़ा बहुत गरमे गरम चना अउ पोहा मंगात हूँ। जा। काबर अइसने कथो बेटा हो? काबर नहीं करबो? मोर का गलती हे तेला बताओ ठाकुर साहब, मैं तो कहीं नहीं जानों गा। हाँ, ते काला जानबे? ठाकुर साहब घर के सेल बैठे रहिस ते कुकरी के अंडा चोरा के ले। बुढ़िया। हाँ। सच सच बताओ, तुम्हारे देवर को कहाँ छुपा के रखा है? मोर लइका मोला कुछु नहीं बताए ठाकुर साहब। मोला बताए रहतिस सब ले कट्टोक तुमन ला कहि के बता देतेंव, मैं नहीं जानों ठाकुर साहब। ते जानत हस। मैं नहीं जानों रे। ते जानत हस मम्मी वो। अरे चौकीदार मुनीम, जी। ये बुढ़िया से नहीं मानेगी रे। नहीं मानत हे। इस बुढ़िया को खंभे पर बांध दो। अरे, ए, बता, बता तोर देवर कहाँ हे, नहीं तो फिर भुंजा के मार मैं नहीं जानों बेटा, मैं नहीं जानों गा। ते जानत हस वो। बता दे वो तोर देवर कहाँ हे वो। दू चार दिन जी लेबे वो। तोर देवर कहाँ हे बता दे। मैं तो तोर माँ के समान हूँ बेटा रे। दाई वो। ते मोला मोर माँ के समान हो कथस दाई। मोला ते इहिचे किराना दुकान के समान असन दिखत हे। कस रे, अइसने घर में तोर दाई ददा ल बांधत होबे का? गलत काम करोच नहीं मैं। ठाकुर साहब के नमक खाहूं आयोडीन। तेकर सेती मैं तोला बांधत हूं अउ तोर देवर के बारे में नहीं बताबे तोला। वाह रे खोरवा, तोर नास ला करो, तोर मुर्दा रेंगा, तोर छाल के, तोर रोना पड़े, अजरहा, बीमारहा, रोगहा, सुतवा, मर जाओ जा। विधवा नारी ला तड़पाथे कर मुंह में आगी लगा के ह। तू बुढ़िया नहीं, सड़ी हुई चिड़िया है। हे भारत माता, ये बुढ़िया ल कुछ नहीं आता। ये मोर खटिया रेंगा, तू मेरा मुर्दा रेंगा। मैं नहीं मरों, मैं ब्रह्मा से वरदान मांग के आहूं। अउ ते मरबे, अउ पट पट ले मरबे। अउ ते मरबे ना, मैं दफड़ा दमौनी लगाहूं। सीधा डीजे मंगवाहूं, डीजे। अउ नाच ले रे तुतवा मुआ के, रंग रंग के तमाशा करत हे चंडाल नहीं तो। नाचेंगे, गाएंगे, ऐश करेंगे और क्या? क्यों रे मुनीम? जी। तू इस बुढ़िया के सामने डांस क्यों कर रहा है? ये बुढ़िया मेरे को गाली दे रहा था जी। महूं नाचों कस के तब ठीक लगिस हे। मुनीम। जी। ये बुढ़िया कुछ बोली? ये बुढ़िया कुछ नहीं बोली, एकर बाद डायरेक्ट बंदूक के मुंह को खोली। चौकीदार। जी। ये बुढ़िया पहले सुहागन थी रे। जी। और इस बुढ़िया को विधवा कौन किया? आपने। चौकीदार, इस बुढ़िया को आज फिर से सुहागन बना देते हैं। जी। ताकि ये बुढ़िया दुनिया में मुंह दिखाने के लायक नहीं रहेगी। अरे खुद ब खुद मर जाएगी। मैं ला रहा हूँ जी। बता दे तोर देवर कहाँ हे? मैं नहीं जानों बेटा, मैं नहीं जानों गा। ये जानत हस बड़े दाई। ये का करत हस पापी नहीं तो? ये होली खेलत हे। अरे विधवा एक बार होथे गा, जिंदगी में कभू रंग के छींटा दोबारा ओकर चरित्र में नहीं पड़े। लेकिन आज होही। अरे जैसन जैसन दुनिया में नहीं होय गा, तैसन तैसन पाप ला करथस। अरे जे दिन ए तन ला छोड़ के जाबे, हिसाब पूछी भगवान त काला बताबे गा? बुढ़िया, कौन सी भगवान की बात करते हो? तेरी मत करो। आज का कलयुग का भगवान हम हैं, हम। प्रभु! आप ही बताओ सरकार, काकर मुड़ी काट के लाना है? बता दे। अरे मुनीम। जी। तुम सिर्फ तीन तक गिनती लगाओगे। ठाकुर साहब, मोला तीन के ऊपर गिनती च नी आय। ठीक है, अपना गिनती स्टार्ट करो। मैं तीन तक गिनती गिनत हों ठाकुर साहब, जैसे गिनती तीन पूरा होई, आप अपन काम चालू कर दो। चल गिन। ए! ए बाबू, बता दो। तोर माँ के लाज राख के बचा ले बेटा। तोर माँ के मार बेटा। हमें तो तुम्हारा इंतजार था रे हरामजादे। इंतजार तो मोला ठाकुर तोर से मिले के, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देखना जोर कितना बाजू कातिल में है। कातिल हमारी नजर से बचकर कहाँ जाएगा? और उस पहाड़ के नीचे जरूर आएगा। ए ठाकुर, उठ जा पीछे से ठाकुर, सर उठा के, सर झुका के कमीना। अरे बदतमीज, सर उठा के तो चलना हम जैसे ठाकुरों का काम है, तुम जैसे फकीर का नहीं। ठाकुर, इधर शेर के खाल ओढ़ा शेर नहीं बन जाए, शेर तुम्हारा कमीना। अरे बदतमीज, कुत्ते जैसे भौंकने से शेर नहीं बनता। शेर तो वो कहलाता है जिसके दिल में जिगर होता है। और तू इसे देख रहा है, ये हमारे मुनीम हमारे जीत के लिए यज्ञ में बैठा है, तुम्हारी मौत का कुंडली बनाने। हे सरस्वती दाई, हमर ठाकुर साहब ह 20-20 मैच खेलत हे माँ, ते ओला जितवा देबे दाई। आबे आबे वो मैया, आबे आबे वो, आबे आबे वो दाई, आबे आबे वो। मोर घर के भूंजी मछरी खा के जाबे वो, मोर घर के टेंगना कोतरी खा के जाबे वो। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। जे ह गलत करही दाई, जे ह गलत करही मैया, देबे दू चार लौड़ी। ओम जय अम्बे गौरी। ओम सृष्टिकर्ता पुष्टिकर्ता। लगता है लड़का ठाकुर साहब को सूट नहीं करता। ठाकुर, जितना यज्ञ कराना है, जितना तप कराना है, करा ले कमीना। ये तो आखिरी तप है ठाकुर। ऐसे मौत मारू, ऐसे मौत मारू कमीना, ना धरती खोबे ना आसमान के। अरे बदतमीज, तू इसे देख रहा है? ये हमारा अफ्रीकन कोहिनूर का कराटे मास्टर है। पहले तो इससे निपट, फिर तू आगे बढ़ना। इसको पकड़ इधर। तू मुझे देख, मेरे आंखों में तेरी मौत नजर आएगा। मैं कोहनूर से आया हूँ बेटा, कोहनूर से। तेरे को इतना कोहना कोहना के मारूंगा, तेरे पैर जमीन में नहीं, ऊपर चला जाएगा। अच्छा, तू कोहनूर से आया है? लगता नहीं हूँ। मुझे मारेगा? दिखता नहीं हूँ। अरे उजड़े हुए मजार के बुझे अगरबत्ती, आईने में अपना शकल देखा है? इकर आईना फूट गे, कहाँ देखी? माँ कसम, एक से गोठिया के डरवाथों, तब ले बेइज्जती करथे मोर। हटा! सावन की घटा, ऐसा भी मेरा चड्डा हुआ है फटा। मुनीम, तू गिनती कर, मैं एक्सरसाइज करता हूँ। गिनइया चों। 1, 2, 3, 40, 50, 60, 61, 62। ज्यादा एक्सरसाइज करबे, तोर बॉडी फूल जही, कुर्ता चिरा जही। नांग फांस चालू होगे, नांग फांस। कथे धोनी, अब मोला क्रिकेट बॉल। आज इतना धो धो के दे, सबो पैंट तो धोवा गे। घर में जो हूँ काला देहूँ, धोवाहूँ अउ ठुकुर ठुकुर। चौकीदार, मोर नाकेच नाक ला मारे हे रे। मोर नाक के एक डहन के भोलका सोल ले हवा आना जाना बंद होगे। बोल बेटा, बहुत मारा हे। क्यों रे हरामखोर, तू तो शेर बनता था ना, निकल गई तुम्हारी हेकड़ी। दू चार झन ला का रखे, सब अपन आप ला शेर कहथस कमीना। अगर हिम्मत हे त एक बार छुड़ा। अरे हरामजादे, तू छुड़ा सकता है ना, तो अपने भाभी को छुड़ा कर देख। बाबू, बचा ले बेटा, ये पापी से तोर माँ के लाज ला बेटा। बाबू, ए बाबू, ए बाबू। पागल हो गेस का तें, हैं? एक बूंद तोर माँ के लाज ल नहीं रख सकेस? मार गुंडा बन गेस, मारत हस। एला मार के तोर हाथ ला गंदा काबर करथस बेटा? ना! मरन दे ना वो। नंगत तो यहू समाय। चालू कर दे, कर दे, कर दे। ठाकुर बलदेव सिंह, कहाँ हे तोर सींग ह गा? आहा दे मोर सींग ह गा। अउ थोथना रोर मार के बइठ गे हस, लाज शरम ला सब बेच खा गेस तें हा। देख, आज ये सवित्री तोर आघू में आके खड़ो हो गे। जुबान होही ना एक आंगन। ये सवित्री से जुबान लगा के बात कर। चल बात कर। हमें माफ कर दो कृष्णा। अउ एकर गला ल साफ कर दो कृष्णा। मोला का माफी मांगथस कमीना? कहाँ गे तोर घमंड, कहाँ गे तोर औकात? घमंड किसी का फितरत नहीं, सौगात मैं तुमको देता हूँ। अब समझ लो पुरते ठाकुर, मैं भारत माँ का ही बेटा हूँ। मैं भी काली माँ का बेटा हूँ। मोला का माफी मांगथस कमीना? जा मोर भौजी के चरण में। मोर चरण में गिर के तोला का मिलही रे पापी? आज तो मोर दुनिया ला तैं उजाड़ देस। ये सवित्री मर जही, माटी में मिल भी जही ना, अरे तोर जइसे राजा ला जिंदगी में नहीं भुला सके ये। मैं तोला कभी क्षमा नहीं कर सकूंगा। हाँ सावित्री, हाँ, हम माफी के लायक नहीं है। ते माफी के लायक नहीं हस, डायरेक्ट माटी के लायक हस। हम धन और दौलत के घमंड में चूर हो गए थे सावित्री। हम भी मजबूर हो गए थे सावित्री। हमें माफ कर दो। हम तो सोच रहे थे सावित्री कि छत्तीसगढ़ के लोग भोले होते होंगे। और जरूरत पड़ते सोले होते हैं। लेकिन नहीं, तू तो जीत गई सावित्री, तू तो जीत गई। और हमारी एक विनती स्वीकार कर लो सावित्री, हमारी एक फूल जैसी बहना है। और हमें इसी गांव में रहना है। हमने इसे बड़ा फूलों की तरह पाले हैं। हम भी तो दिल वाले हैं। इसे हम आपके हवाले कर रहे हैं। इसके पैर में कांटे तक मत चुभने देना सावित्री। अउ कांटा गड़ी जही तरी डहन ठेस दूं जा। और हमें माफ कर दो सावित्री, हमें माफ कर दो, हम जा रहे हैं। चलो रे, जा रहे हैं रे, चलो रे, जा रहे हैं रे, चलो रे। रुक जा! काबर रुकबो, नी रुकय। काबर रुकबो, नी रुकय। कहाँ जाथस गा? हमर घर जाथन गा। तोर बहिनी ला छोड़ के मोर अंगना में जाथस? तोर अंगना में नहीं रखन सकत ते, वो बड़कू भैया घर के अंगना में लेग दे। ए बता, जिंदगी में कभू ते मया करे हस? मया का होथे ते का जानबे रे पागल, नहीं तो तोला तो सिर्फ यही आथे, मार धार झगड़ा, यही आथे। हमन छत्तीसगढ़िया हन गा। हमन माय पीला बढ़िया हन गा। अरे जिंदगी भर बासी ला खा खा के सरी उमर ला पहा लेथन। अउ हमन हा हकन के रोजगार गारंटी में कमा लेथन। लेकिन तोर जइसे अभिमानी कभू जिंदगी में काकरो से नइ करन हमन हा। आज कोन देश ले आयस? आज हमर छत्तीसगढ़ के किसान मन ला सब बहला फुसला के खेत खार ला तोर नाम में ते कर डलिस ना। अरे डढ़ियारा पापी, आज हमर छत्तीसगढ़ ला दुनिया ह का का नाम से जानथे ते का जानबे रे मूरख? धान के कटोरा कथे। ए बोले जान गंजी ल धर ले। ई भारत माँ के सेवा ला करतेस तइसन काबर होतिस? तोर जइसे पापी के ना छत्तीसगढ़ में कोनो काम नहीं हे। आज हमर छत्तीसगढ़ के माटी ला तैं गंदा करेस। तोर सकल अउ सूरत ला छत्तीसगढ़ के माटी में नजर नहीं आना चाहिए। अरे चले जा, चले जा। गुर्री गुर्री देखबे बेटा, भुर्री मार दूं। का होगे रे, का होगे? मोर 6 महीना के तनखा ला देवा। मोरो साल भर के रुके रे, हाँ। एक ठा मड़ई लुहूं केहे रेहेंव रे। हे ऊपर वाले। अब बोल ना बे साले। ये तूने क्या कर डाला? क्या कर डाला? वो कुत्ते के दुम को सीधा कर डाला। मुनीम, हाँ। अपना ड्यूटी खत्म। चलो फिर। चल, खत्म। हेलो, हेलो। ठाकुर साहब के छुट्टी, हमरो मन के छुट्टी। सामान। अरे ओ चौकीदार, इधर आ। अरे ओ चौकीदार, इधर आ। अरे इधर आ। अरे इधर आ। अरे इधर आ। अरे इधर आ रे। कहीं इधर को आऊं, कहीं इधर जाऊं। इधर आ, इधर, इधर आ। मैं तेरे को 5 रुपए वाले बाबा जी की टुल्लू खवाऊंगा। मेरे को खाना पसंद नहीं है। चला, चला, आ। ए चौकीदार, तुम्हारा 6 महीना का पेमेंट बचा है ना? त ते दे डरबे। नहीं दे सके रे, नहीं दे सके। ओती बर ठाकुर साहब नहीं दे सकी, त ते नानू खा दे डरबे। नहीं दे सके, नहीं दे सके। ओकर जगह तू खुद नड्डा खाए बर पैसा नहीं। ए लंगड़े, हाँ? तेरे को कितना पैसा चाहिए बेटा? नहीं दे सकस बेटा। नहीं दे सके। कितना पैसा चाहिए? फालतू बोलत हे। एक ट्रैक्टर दे भला। एक ट्रैक्टर, वहाँ दे डरही रे। कहाँ उठाइस रे? एको ठन नहीं दिखत रे। कहाँ उठाइस रे? पानी उठाए रे। ए, चौकीदार। ओए। कते कते कर ला लगे सुआ ले। मैं छुआहूँ भाई। दरद ला खींची। जोर जोर में छुआ। मोर पीठ हाँ छुआ। इही मन ला परे हे जादा। चौकीदार। ओए। अब्बड़ अकन पैसा हे। हाँ, हाँ। मैं घर में जाहूँ, हमर घर बाई ल गिनवाहूँ। तुम्हार घर बाई गिनथे जी? का दूसरा के बाई गिनही मैं? हमर घर ना, 1.5 साल के लइका गिनथे। ढंग से पापा नहीं कहा सकत होते। ओ पापा नहीं कहा सके, लेकिन पैसा गिन देथे। ऐसे कर, पैसा मिल गे? हाँ। कोई कर भट्ठी का तीर में। भट्ठी में जाने का को सट्ठी घर घुसर जाओ। चल। चल भैया। अरे ओ चौकीदार, इधर आ। आ देवी। मेरा एक बात मानोगे? कैसे? मुनीम से ज्यादा पैसा पाना चाहते हो ना? हाँ। अच्छा से देवी देवता को सुमर लो, हो सकता है मुनीम से आपको ज्यादा मिल जाए। देवी देवता सुमरू तन ज्यादा। वाह, ला, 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 ला। वाह। लेकिन मुनीम को बताना मत, ठीक है? माँ कसम मैं नहीं बताऊं। ए चौकीदार। ओए। तोर सेती मैं 5 किलोमीटर ले हुआ आज। त ते काबर आए कि नहीं जानत हे? का कहत रही साहब? साहब कुछ नहीं कहत रही। अबे! बता का, का कुछ न कुछ कहत रही तोला। अरे मैं बता देत हूँ। बता, बता, बता। साहब के कहना हे, हाँ। देवी देवता सुमरबे, गऊ। उपराहा पैसा मिली। माँ कसम। माँ कसम, बाकी मुनीम ला मत बताबे के। वही किसे? हाँ। मोला बताए हे त नहीं बताए हे। ए, मोला समझ नहीं आई तोर बात, बने फरिया के बता का किसे। अरे, हाँ। देवी देवता सुमर। एक नंबर। उपराहा पैसा मिली। दो नंबर। मुनीम ला मत बताबे। मोला पूरा बतात हस। मैं बतात हंव। नहीं, नहीं बतात, मैं तोला बतात हंव। अइसे कर, ते हतराहा ढंग के हस, ते मांग, तहन बचही त मैं मांग। अइसे? हाँ। चल जाता। ले मांग। एके ठन खीसा भी नहीं भरे, यहाँ डाहन बाचे, यहाँ डाहन बाचे, यहाँ डाहन बाचे। ले देवी देवता सुम्हर यार। मैं देवी देवता सुम्हरहूं भैया, उपराहा पैसा मिलही। माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। त मैं कोन हूँ? मैं ओकर बेटी हूँ। पिसकोलहा बंगाला का चटनी बना देना माँ। हरियर धनिया डरवाबे, हरियर धनिया। मैं एकदम चिभोर चिभोर के बासी को खा लूंगा माँ। मोला पैसा दे दे माँ। मोला झन देबे माँ। हे मुन्नी। हाँ। ये पैसा इंचा खुसरे हे। अभी दिही त कते डहर खुसरिस भाई। अभी एटीएम के मशीन ह घूमत हे। हाँ, हाँ, हाँ। गोल भांवर घूमही, तहन एक खीसा म खस रे होही। अच्छा, अभी एटीएम घूमत हे। घूमत हे। घूमन दे, घूमन दे, घूमन दे। मोला जल्दी दे दे माँ। मोला देरी म देबे माँ। मैं नी सक सकूं भाई। का होथे मोर छोटे भाई? यह लसा ल जरत हे दाई। 500-500 के नोट ह जरथे, 200-200 के नोट ल मांग। मैं जल्दी जल्दी मांगे हंव, मैं रेंगंव दादा। अइसे कर, चिल्हर विल्हर सुद्धा मांग। तोर भाजी ला, तोर बहुत 2 किलो भजिया खवा दूं माँ। अइयो, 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 भाई, सुरता, सुरता के आई। ए लंगड़े, इधर आ रे, इधर आ। हैं? इधर आ। मोला के? हेलो। मोला के, मोला? मोला के जी? मैं हाँ, आप ही को बुला रहा हूँ, इधर आ। काय? इधर आ। काय? तुम्हारा भी 6 महीना का पेमेंट बचा है ना? नहीं दे डरे। जबरदस्ती दूंगा। हैं? तेरे को झोंकना पड़ेगा। दे तो दे। दे। हाथ ऊपर करो। हैं? हाथ ऊपर। पैसा। ए फूलमती, फूलमती कइसे लगाथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लगाथे? मोला अइसे लगाथे, पूरा रस, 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 रस लगा। नहीं, नहीं, तोला मारे बर नहीं उठाए हंव, माँ कसम। मैं नहीं मारे, मैं नहीं मारे। अरे बेटा, ठाकुर बाबू, बाहर निकल जाइए, वाह। ये बाबू, ये भाई, ये बाबू। ये कइसे करथे, आँखी काला पड़े दिस बेटा? मैं कमजोर दिल के आदमी हूँ साहब। सावित्री दाई, हमला बचा ले, हमला बचा ले सावित्री दाई, हमला बचा ले, हमला बचा ले दाई, दाई, हमला बचा ले। ए बाबू, अरे, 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 मर जाए दाई हो, मलैका। सावित्री दाई, हमला बचा ले माँ। ए चौकीदार, ओया। देख तो रे, मैं मर गे हूँ, जियत हूँ। ओया, अभी पोट पोट करत हे। सावित्री दाई, हाँ, पोट। मोर बर 5 किलो झंडू बाम मंगवा दे दाई। का करबे गा? सब मन हा पीरा होथे त लगाथे, मैं चम्मच चम्मच खाहूँ। अरे चंडाल नहीं तो, अच्छा काम ला करते हो, अच्छा काम ला करते हो, का अच्छा संस्कार ला पाते हो। चोर घर काम करके तहू मन चोर हो गयो। सावित्री दाई, हमन मन से गलती हो गे माँ। हमन नहीं जानत रहेन ठाकुर बलदेव सिंह ह गुंडा हे, पापी हे, बदमाश हे। हाँ, सावित्री दाई। नान नान लोग लइका अइसे कहिके ये रोगहा ठाकुर घर नौकरी में लग गेन माँ। आज हमन हा, हमर आँखी खुल गे सावित्री दाई, हमर मन से बहुत बड़ा गलती हो गे माँ। आज के बाद हम गुंडा बदमाश घर नौकरी नहीं करन दाई। अब ई छत्तीसगढ़ के सेवा ला करबो, उही में हमला चार रोटी खाबो। ए रे, कत्तिक बढ़िया गोठ ला करे हो बेटा। आज दिन भर ला तुमन मेहनत ला करते हो रे, 100 रुपया तुम्हर तन ला थकोते हो, कमाते हो, ते तुमन ला पुरतिस बेटा। बता दे। 100 रुपया में कुछु नहीं होय वो। भट्ठी में 130 बता। अरे पगला। एक झन लइका एला कथे। आज मोर कोरा ले पैदा नहीं होइस ती का होगे? आज अपन भौजी के मान सम्मान ला आज दुनिया ला देखा दिस। अरे धन्य हे लइका, हर घर के कोरा में अइसने संतान पैदा होय कथों बेटा। उही ला कथे रे चौकीदार, छत्तीसगढ़ के कृष्णा बेटा आवत रे, लाला।